अरे रउआ एजे अकेले काहे घूमता तो नहीं? का करी, ऑटो नहीं के मिलत, केहू लिफ्ट नहीं के देता हमरा के। कहवा जाए के बा रउआ के? रेस कोर्स जाए के बाद। नाम का बा राउर? अश्विनी। बहुत मस्त बाड़ू तू। ऐसे घूरा मत हमके। गाड़ी काहे रोक ले? पता बा हम के बानी? नसीर भाई। तो का करी? हमरा में नशा और जोश कुछ ज्यादा ही बा। आजा। अरे के बाड़ा तू? यमराज। मजाक मत करा। तोहरा जैसन खातिर यमराज हर बार धरती पे ना आ सकेलन बेटा। हमरा देख के अच्छा अच्छा के पेशाब निकल जाला और ये देख के हमरा बहुत अच्छा लगेला। मैडम ई का कर रहल बाड़ा शंकर? ऐसा समाज बना रहल बानी जेकरा में मुजरिम ना होखे मैडम। ये भी तो एक तरह के नेक काम बाना। नो शंकर, जान लिहल कवनो नेक काम नहीं खे। मैडम जान दिहल और जिंदगी के अर्थ समझल ही असली सेवा बा। मैडम दिस इज टू मच। इन्वेस्टिगेशन जहाँ से शुरू भइल रहल वो तो अभियो ओहिजे अटकल बा। नो सर, एगो सुराग मिलल बा सर। ई सारा मर्डर में एगो कॉमन बात ई बा, जे भी मरल बा वो कौनो न कौनो तरह से औरतन पर अत्याचार और जुल्म कैले बा। कुछ लोगन पर तो केस फाइल भी नहीं के भइल सर। कुछ लोग अदालत में सबूत और गवाह के ना रहलो पर बेल ले चुकल बाड़े। सर केस फाइल ना होखला पर जब ऐसन कांड के बारे में कुछ पता चलेला तो बस दरबार हाल में। दरबार हॉल में? यस, बहुत सारा लोग पुलिस स्टेशन और कोर्ट जाए से घबरालन। वो बड़ा लोग और गुंडन से भी घबरालन, लेकिन वहीं जाके न्याय के गुहार लगावेलन। उनकर डिटेल्स पर केस के हैंडल कैले जाला। फोटो चाहे ओकर नाम पता ही न चलेला। एकरा 2 साल पहले शुरू कैले रहलन एसीपी शंकर पांडे। गुड, अगला दरबार कहाँ हुई पता लगावा। हमार नाम बा प्रिया। हम काम करीले लियो इम्पोटेक नाम के मल्टीनेशनल कंपनी में। पिछला 6 महीना से हमार कंपनी के डायरेक्टर हमरा बहुत परेशान करेला। कहले कि उ जब भी बुलाए हमरा ओकरा गेस्ट हाउस जाए के पड़ी। हायर अथॉरिटी के शिकायत भी कैनी तो वो कहले कि इट्स कॉमन। पुलिस के पास गई तो कहले कि ही इज वेरी इम्प्रेसिव पर्सन। कहले कि पसंद नहीं के तो नौकरी छोड़ दा। नौकरी छोड़ दे तो हम अपन परिवार के कैसे पालब? यह सोच के एजाइल बानी कि ये हमार आखिरी कोशिश बा। हमार नंबर बा 984502
58252। Say yes to Prakash Sibbal and fix the place at his residence. ये ले बेटा, पकड़ा, बरखुरदार, काम खत्म, चला। तो का निर्णय कैलू? नौकरी छोड़बू कि अपन जिद छोड़बू? हम बाहर तो ना जाए, रउआ कहीं तो राउर घरे आ सकिले। आज रात के ठीक 8 बजे। हाय लकी। हाय, आई एम रेडी। लेकिन प्रोग्राम में एक छोटा सा चेंजिंग बा। आज कैंसिल करके कल जाए के बा? ना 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 ना, आज शाम के हमके एगो अर्जेंट मीटिंग अटेंड करे के बा। और सुना, मीटिंग खत्म होते हम सीधे होजे आ जाए। तू आ जाए। ओके, बाय। अरे वाह, का टाइमिंग बा। के बड़ा तू भाई? यमराज के विजिटिंग कार्ड ना होखेला बच्चा। मेहनत करे वाली औरतन के मदद करे वाला होखेला असली मर्द। और जौन मर्द हर औरत पर बुरा नजर डाले के कोशिश करेला, ओकरा हमनी के दुनिया में नामर्द कहल जाला। काम ऐसन कला बच जेकरा से एगो नया जान इस दुनिया में पैदा होखेला। वो हद से गुजर गई तो आग बन जाला। अब हमनी के मुल्क में जितना भी बुरा नजर वाला बाड़े, उस सब के खत्म कर दे हम। तू अच्छा इंसान ना बन सकले तो तोहरा जिंदा रहला के हक भी नहीं खे। हेलो, प्रकाश जी बाड़े? वो तो अपन घरे चल गेलन। ऊ तो कहले रहलन आज उनकर मीटिंग नो बा। मीटिंग टुडे। देखी, हमने के तहकीकात में अगर रउआ सपोर्ट करब तो हमने के जरूर राउर साथ देब। प्रिया कहले रहल कि वो हमरा घरे आई, बाकी वो ना आइल। तो फिर वहाँ के आइल? के रहली तो पता ना, बाकी हट्टा कट्टा रहल, बड़ा गुस्सा में रहलू। सर, प्रिया। हाँ, हेलो। हेलो, प्रिया, क्या बोला था? हम इंस्पेक्टर कृष्णा बोल रहल बानी। तू 8 बजे ओजा जाए वाला रहलू पर गईलू ना, ऐसन का है? ऐसन करला खातिर हमके राउर डिपार्टमेंट से एगो SMS आई रहे। सरिता हमारी नंबर बा, लेकिन हम तो कोनो मैसेज नहीं के भेजले। भेजला ना तो मैसेज गैल कैसे? सर, असल में कल सुबह एगो बूढ़ा हमके फोन उठा के दे ले रहे, शायद वह बूढ़ा होखे। सर, दरबार हॉल वीडियो कॉल सर। एकरा प्ले करके देखा। अच्छा सर। सर, ये आदमी हमारा फोन उठा के दे ले रहे। ये आदमी कितना गेटअप में हो सकेला, चेक करा। आई वांट टू नो इमीडिएटली। ये बा सर, ये बा वो आदमी। आर यू श्योर? 100% सर, हम श्योर बानी, ये वो आदमी बा। माने की शंकर पांडे। बुलावा ओकरा। जब हम सवाल पूछे ली ना तो जवाब खोजल तो दूर, मुंह छिपावे खातिर जगह भी ना मिलेला। कोर्ट में हमके आज तक केहू नहीं के हरवले। जीत के घमंड से कितनो ऊंचा उड़ा। खाना खाए खातिर नीचे बैठे के ही पड़ी, रोटी खाए खातिर सर झुकावे के ही पड़ेला। सच्चाई का बा आज हम तोहरा दिखा के ही रहा। योर ऑनर, कटघरा में खड़ा इंसान मतलब? हा? हम कहाँ हैं के बानी इंट्रोडक्शन ना दे सकेला? हम प्रधानमंत्री नहीं की जे एक नजर में सब हमके पहचान जाई। शंकर पांडे नाम के ये आदमी, इज्जत से। मिस्टर शंकर पांडे नाम के ये शख्स
अपना आप के न्यायाधीश मान के अपन फैसला सही मानेला और अपन अधिकार के दुरुपयोग केला के जुर्म में नौकरी गंवा चुकल बा। ई सब होखला पर भी ये अपना आप के सुधारे के बजाय गलत रास्ता पर चलत बा। एकर क्रूरता के जे बलि चढ़ल बाड़े ऊ बड़े